नमस्कार, हम पिंटू सिंह यादव आप सभी के स्वागत करते हैं भोजपुरी रिमझिम में। जैसा कि आप सभी के बतावा कि सावन के महीना चढ़ गई बा और सावन के महीना में भोजपुरी के जो सुपरस्टार बा, जो भोजपुरी के गायक बा, वो कहीं ना कहीं महादेव के गाना लेके कहीं ना कहीं लोगन के बीच शेयर करता और लोगन के अपना गाना के माध्यम से मनोरंजन करता। जैसे कि आप सभी के पता बा कि लॉकडाउन चलता और लॉकडाउन के दौरान महादेव के दर्शन यानी कि भगवान शिव के जे दर्शन लोग करे जाला और लगभग हजार किलोमीटर गेरुआ वस्त्र पहन के अपना कंधा पर कांवर लेके बाबा के जल ढारे जाला, जवन की लॉकडाउन के चलते उनकर दरवाजा ए पारी नहीं खुलल और लोग जवन बाटे घर ही से पूजा करता और भगवान शिव के घर ही से जल ढारता, जेमा कि भोजपुरी स्टार लोग अपना गाना के माध्यम से लोगों के मनोरंजन करता और उहे शायद पुरनका चीज याद दिलवाता कि कौना तरीका से जौन बाटे हमनी के जाके बाबा धाम में जल ढारे नहीं जा, कितना मेहनत करे नहीं जा और गेरुआ वस्त्र पहन के लगभग 1000 किलोमीटर पैदल चल के सुइया पहाड़ पर बिना चप्पल का चल के हम लोग जल ढारे नहीं जा और कितना संघर्ष करे नहीं जा। लेकिन शायद इस साल में यानी कि इस सावन का महीना में हम लोग नहीं कर पाओ जा। लेकिन जो तरीका से भोजपुरी सुपरस्टार अगर हम बात करें खेसारी लाल यादव के या फिर पवन सिंह के बात करें या फिर रितेश पांडे के, अंकुश राजा के, समर सिंह के या फिर अगर हम गुंजन सिंह के बात करें तो जितना भी भोजपुरी के सुपरस्टार लोग बाटे वो कहीं ना कहीं बोलबम एल्बम के माध्यम से लोगन के बीच जाता और लोगन के काफ़ी ज़्यादा मनोरंजन करता, जेमा कि काफ़ी ज़्यादा गाना हिट भी होता। और अगर हम खेसारी लाल यादव की बात करें तो खेसारी लाल यादव के वो गाना आए रहे जौन की शुरू में रिलीज भई रहे और वो गाना का नाम रहे खेसारी जल ढारेगा वतन के लिए, जौन की काफ़ी ज़्यादा फेमस भइल और कहीं ना कहीं वो जौन गाना बाटे वो अपना देश के जवान खातिर डेडिकेटेड रहे और वो गाना पर काफ़ी ज़्यादा लोगन के प्यार मिलल और ओकरा के भोजपुरी दर्शक काफ़ी ज़्यादा पसंद कैलन। एक अलावा भी खेसारी लाल यादव कई गो गाना बाटे, अगर हम बात करें तो कौन उनका जौन पुराना ट्रैक बाटे वही ट्रैक पे गाना गावत न। लेकिन जौन तरीका से पवन सिंह के वो गाना रिलीज भइल बा, वो गाना रिलीज होते ही भोजपुरी में सावन के हमारा लागत है कि वो रिकॉर्ड तोड़ देले बा। जी हाँ, अगर हम पवन सिंह की बात करें तो पवन सिंह के आज एगो सुबह गाना रिलीज भइल जवन की आदि शक्ति फिल्म भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज भइल बा और वो गाना के नाम बाटे महादेव के दीवाना। जी हाँ, महादेव के दीवाना जौन बाटे वो काफ़ी ज़्यादा बड़ा भोजपुरी के सावन गीत के रिकॉर्ड तोड़ देले बा और महज 10 घंटा में यानी कि 10 घंटा में आपके 2.1 यानी कि लगभग 21 लाख व्यूवर वो गाना पर आ गई बाना। तो आप एक से अंदाज़ा लगा सके नहीं जा कि 8 घंटा में 21 लाख व्यूवर आवल कितना बहुत बड़ा बात बाटे और भोजपुरी इंडस्ट्री में हमारा लागत है कि सावन के गीत में ये काफ़ी एगो बड़ा कहीं ना कहीं रिकॉर्ड साबित होता। अगर हम बात करें ये गाना के तो ये गाना जो बाड़े पवन सिंह यानी कि भोजपुरी के पावर स्टार गौले बारन और उनका साथ जो फीमेल साउंड बाटे वो बाटे प्रियंका सिंह, जो उनकी अपना आवाज़ के जादू बिखरले बाड़े, ओकरे चलते ये गाना के काफ़ी ज़्यादा लोग पसंद करता। अगर हमें गाना के राइटर की बात करें तो ये गाना के राइटर अखिलेश कश्यप, जो उनके भतीजा तोरा माइयो जिंदाबाद जो गाना लिखले रहे ओकर फेमस कहीं ना कहीं लेखक बाड़े और ये जौन बाड़े लगातार कोनो गाना लेके आवता रहे जौन की काफ़ी ज़्यादा वायरल होता और काफ़ी ज़्यादा हिट होता। तो वो गाना के यानी कि पवन सिंह के ई गाना के जौन का नाम बा महादेव के दीवाना वो अखिलेश कश्यप लिखले बाने जौन की काफ़ी ज़्यादा वायरल होता। अगर हम म्यूज़िक की बात करें तो म्यूज़िक जो बाटे वो श्याम सुंदर म्यूज़िक कंपोज कैले बाना और काफ़ी अच्छा तरीका से एक वीडियोज़ भी बनावल गई बा, जौना माध्यम से जौन की वीडियोज़ बेहतर बा और ओकरे अनुसार अगर लोग कहल जाता तो भोजपुरी दर्शक वो गाना के काफ़ी ज़्यादा प्यार देता, पसंद करता। तो आप लोग भी जाइए आदि शक्ति के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर और महादेव के दीवाना पवन सिंह और प्रियंका सिंह के गाना सर्च करें जा और सुनी जा और भोजपुरी इंडस्ट्री जितना भी लोग बाटे उनके प्यार दे जा, आशीर्वाद दे जा, ताकि गाना ही जौन बाटे भोजपुरी इंडस्ट्री में एक अलग मुकाम बनावे और मुकाम बनावते बा कहें कि लगभग 10 घंटा में 2.1 मिलियन व्यूवर हो गई, एक भोजपुरी इंडस्ट्री का भी बहुत बड़ा मुकाम बाटे। तो जाइए आप लोग सुनी और सुन के हमारा कमेंट बॉक्स में बताएं कि आप लोगों के वो गाना कैसा लागल। प्रतीक्षा रही। अगर ये वीडियो पसंद आए तो एक लाइक कमेंट शेयर कर दीजिए और चैनल के पसंद करने तो सब्सक्राइब करके जरूर जुड़ जाइए। धन्यवाद।